शिवाजी चौकातल्यान आम्ही रवींद्र भवन पर्यंत वचले। माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी विकसित भारत 2047 हे स्वप्न सगळ्या भारतवासियांक दाखयला आणि त्याच खातीर आम्ही सगळ्यांनी सर्वतोपरी नेशन फर्स्ट देश प्रथम या भावनेतल्यान सगळ्याच्या मनात देशा प्रती संवेदना, देशा प्रती प्रेम, आदर हे व्यक्त करपा खातीर हर घर तिरंगा आसतलो, तिरंगा रॅली आसतलो असे विविध कार्यक्रम या निमित्तान सदोदीत आयोजित केला। आम्ही पळयला की आमच्याच बरोबर जे स्वतंत्र जाल्लो 14 ऑगस्ट या देशाची पाळणी करून ज्या पाकिस्तान देशाची निर्मिती झाली आणि 1971 ज्या बांगलादेशाची निर्मिती झाली त्या देशाचे हाल किती झाल्या आणि त्या देशात कशा पद्धतीचे दुष्परिणाम झाल्या हे आम्ही सगळेजण पळयता आणि ताकाच लागून आम्ही सदोदीत जर देश प्रथम या भावनेंतल्यान जर पुढे गेले, देश प्रथम या भावनेंतल्यान देशाचो आदर केलो, तिरंग्याचो आदर केलो आणि ज्या पुराय स्वतंत्र सेनानी याद करपा खातीर म्हणजे 78 वर्सां उपरांत सुद्धा आमच्या देशा खातीर ज्यांच्यांनी बलिदान दिले, देशा खातीर ज्यांच्यांनी प्राण दिलो, ज्यांच्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, मागीर भगतसिंग आसतले, राजगुरू आसतले, सुखदेव आसतले, गांधीजी आसतले असे असंख्य नेते ज्यांच्यांनी आपल्या पुराय देश स्वतंत्र करपा खातीर ज्या प्राणाचे बलिदान दिले हे याद करपाचो हो दीस आसा। ती यात्रा आसतली किंवा हर घर तिरंगा आसतलो, नवीन येवपी जनरेशनाक आम्ही सातत्यान तिरंग्याच्या प्रती आदर आणि या देशाच्या प्रती नेशन फर्स्ट या भावनेक फुडें व्हरपा खातीर नवीन पिढीक आम्ही उत्तेजना दिता, नवीन पिढीक आम्ही प्रेरणा दिता आणि ताकाच लागून अशा पद्धतीचे कार्यक्रम सदोदीत भारतीय जनता पार्टी पुराय देशभर आयोजित करता। माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांच्या विजनरी लिडरशिपीच्या सकयल आम्ही विकसित भारताचे स्वप्न पळयता आणि त्या खऱ्या विकसित भारताचे खरे नागरिक फुडल्या 25 वर्सांनी हे तरणाटे आसतले, माझ्या समोर आसतले, हे युवक आसतले, जे युवक या विकसित भारताची धुरा पुढे घेऊन येवपाचे आसा। हांव युवा मोर्चाच्या सगळ्या भुरग्यांचे खूप खूप अभिनंदन करता की एका सूत्राचेर तुम्ही येद्या व्हडल्या संख्येन या रॅलीक सहभागी जातात, येद्या मोठ्या प्रमाणात तुम्ही आपल्या देशा प्रती आपलो प्रेम व्यक्त करपा खातीर, आदर व्यक्त करपा खातीर आज मोठ्या व्हडा उमेदीन आयल्या त्या प्रत्येकाचे स्वागत करता आणि निश्चितरित्या साखळी मतदारसंघातली भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाची रॅली ही आम्ही हांगासल्यान सुरवात करूया। इकेच सांगता माझी 2 पुराय करता।